नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज री जो अपनी बात है, वा बात है राजा रा चार सवाल और एक ब्राह्मण देवता री बात है। कई वे एक राजा रे दरबार रे मो एक दिन कोई बारू बेवता बेवता संत महात्मा आ जावे और राजा ने बात ही बात में कोई एड़ी चार बात बतान जावे और राजा ने कहो, राजा, इन संसार रे मो चार प्रकार रा मनुष्य होया करे। एक तो वे अति उत्तम, एक वे उत्तम, एक वे जुगत भोगी और एक तो हेंगूं कोम उग्यूड़ो वे। चार प्रकार रा लोग होया करे। इतनी बात करी तो राजा पूछ्यो, उणे मायने मैं कई श्रेणी रे मो आऊं, आ बात को। तो महात्मा राजा ने कहो, राजा, इन बात रो पूरो जवाब मैं आपने नी देवूं। जो आपने इन बात रो पूरो जवाब सहीजतो वे, तो आपरे अठे ही कई विद्वान पंडित है, ब्राह्मण देवता रेवे, आप है जको अठे पूछ सको। तो इतनी बात कर वे महात्मा तो उठूं आपरे कठे तपस्या करने वास्ते गया परा। एन राजा ने अठीने जको खटको लागो, राजा नगरी रे लोगों रे हाथे अन्याय करणो शुरू कियो। तो इन बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आपरो प्यार, स्नेह, आशीर्वाद एड़ो ही बनायो राखजो। एन इन वीडियो ने थोड़ो भाई सेणों तक जरूर भेज दीजो। तो एक कोई राजा हा, तो राजा एड़ा क्रूर प्रवृत्ति रा हा। आप जाणो, आपरी जकी जनता ही, प्रजा ही, जिण प्रजा रे माथे अणूतो कर लगा लगा एन घणी हारी संपत्ति राजा भेळी कर लीवी, खूब धन भेळो कियो। पर राजा रो जको धन हो नी, वो प्रजा रे वास्ते आप जाणो भळे कठे ही काम नी आवे, क्योंकि राजा बोने इनो लाभ देवे ही नी। जे कोई गांव रे मो गरीब व्यक्ति वे, एन राजा तक पूग जावे, एन सहायता परी मांगे, तो राजा कने कऊं जवाब हो, थारे कोई भेळो कमावड़ो है, थारी कोई मैं छोरी करी, मैं राजा हूँ और थे मारा प्रजा हो, एन थोने तो कमानो मने देवणो ही है। पर राजा कदी आपरे नगरी रे लोगों री सहायता करी नी। इयो कर का राजा धन संपत्ति घणी भेळी कर ली। एक दिन राजा रे दरबार रे मो कोई परदेसी बारू है जको एक व्यक्ति आयो। एन वारे हाथे कहूँ हूँ, एक है जको कोई महात्मा भी पधारिया। तो महात्मा बहुत बड़ा विद्वान हा। एन महात्मा कहूँ करता, गांव बारे रेवता कि नहीं, अच्छी सुख सुविधाओं घर री होती नी। उन सुख सुविधाओं रो महात्मा कदी है जको उपभोग नी करता। तो वो कोई परदेसी आदमी हो, उणे भेळा संत महात्मा मार्ग मार्ग आया। एन वो गांव रे मो बड़्यो और महात्मा कहो, ठहर भाई, हमें जको थारा मारा दो रास्ता है। मैं तो अठे गांव हूँ बारे रहूं, एन थे थोरे भलाई थोरे व्यापार करणो वे तो राजा रे दरबार में जाओ, गांव रे में फिरो, एन मोटा मोटा व्यापारियों हूँ मिलो, लेकिन मारी जगह तो आ गांव बारे है। वाह भाई, अठीने व्यापारी तो आपरे उण गांव रे मो जाता रे। एन महात्मा है जको गांव बारला पाए आपरे कोई अच्छी जगह देख, एन उठे बैठ भगवान री माला फेरणी शुरू कर दी। माळा फेरतो, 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 फेरतो उण जगह महात्मा ने कई दिन बीत गया। एन बीतो बीतो 6 महीना बीता। अब कई व्यापारी उठे गांव रे मों व्यापार करने आवे। एक दिन एक व्यापारी जको महात्मा रे भेळो हीज एक बार आयो और महात्मा हूँ थोड़ी जाण पहचाण बातचीत हुई। उण राजा ने बात करी, महाराज, आपरे नगरी हूँ बारे एक महात्मा है, बहुत ही बढ़िया मिनख है। एक बार थोड़ी मार्ग रे मों मोरे सत्संग वारे हाथे हुई, तो आप भी कदी जाओ एन उण महात्मा री सत्संग करो नी, तो आपरो जन्म है जको सफल हो जावे। अब राजा रे तो जन्म सफल कियोड़ो हीज हो, राजा रे तो धन संपत्ति सहीजती, एन धन संपत्ति राजा रे नगरी री जकी प्रजा ही नी, वा कमा कमान राजा ने घणी देवती। अब राजा एक दिन घोड़े रे माथे सवार होया, शिकार खेलने वास्ते गया। एन राजा रो घोड़ो महात्मा रे जठे एक आश्रम छोटो सो बण्योड़ो हो, उण आश्रम रे कने वेन दौड़्यो। संत महात्मा री आंख्यां खुली। एन मन में विचार देख्यो रे वाकई में ए राजा है, पर इण राजा री नगरी में कोई संत महात्माओं री कोई कदर है ही नी। इता दिन तो मान लो राजा आपने देख्या कोनी, पर आज तो राजा री नजर आपणे माथे पड़ी वेला, आज तो राजा आपने देख्या वेला। एन आज राजा आपने बतलाए नी, इण बात रो है जको कुछ कुछ कईं करणो पड़ी। अब महात्मा देख्यो राजा आपणे कने नी आवे तो कऊं होयो, आपे तो राजा कने जा सको। वन मती वो काले दिन उगते ही आपे राजा रे दरबार रे में जाओ, राजा ने एड़ी बात बताओ तो राजा ने उण बात रो म्यानो बहुत दोरो मिली। राजा आपरे दिन भर शिकार खेलिए। शाम होते ही राजा आपरे दरबार रे में गया एन खाणा पाणी जीम महलां रे में आराम हूँ सोई गया। दिन भर रा काया होड़ा एन राजा ने बहुत ही बढ़िया नींद आई। अब राजा तो सुई गया, महात्मा दिन उगते ही राजा रे उण दरबार रे माथे आन आवाज लगाई, कह्यो, भाई मने राजा हूँ मिलणो है। तो राजा रे तो कई आली बालदी, संतरी मंत्री, कोमदार, दास दासियों, सेवक खड़ा हा। कह्यो, भाई देखो, भले ही कुण ही वो, राजा हूँ जे आपरे मिलणो वे, तो मैं सबां हूँ पहला तो राजा ने समाचार करो, एन आपरे आणे री सूचना देवो। जो राजा कहे के भाई मोय मेल दो, तो मैं आपने राजा रे दरबार रे मो प्रवेश है जको होण देवो, नी तो नी आपने राजा रे दरबार रे मो प्रवेश को आज होवण दो को काल होवण दो। महात्मा देख्यो, बहुत ही बड़ो दरबार है भाई। एन अठी अठी कई नगरी रे लोगों ने पूछ महात्मा जानकारी लीनी कि राजा केड़ा है, के राजा बहुत ही बढ़िया है, 1 रुपयो ही खर्चो नी करे। राजा रे कने इतनी धन संपत्ति है, पर नगरी रा लोग है जो दुखी है, दीन दुखियों री सेवा रे मोई राजा कदी आंटो नहीं देख कोनी, क्योंकि वो धन है राजा रे सहीजे, एन राजा जाई नी, जणो इण सब धन संपत्ति ने हैंग ने हाथे लेन जाए। इण कारणों महात्मा राजा ने एक सत्य रे मार्ग माथे लावण सारू दरबार रे मो जावण सारू आया हा, पर वो मोय गयो राजा रे कने, राजा ने सूचना दीनी कि वो बारे कोई महात्मा आया है जो आप हूँ मिलणा चावे। जाओ भाई, महात्मा आया तो वने आवण दो। ए जान महात्मा ने कह्यो, महात्मा, मैं राजा ने बात बताई, आपरे आगमन री सूचना दीवी है और राजा आपने मोय आवण नो कह्यो, आप जा सको। महात्मा वने धन्यवाद दिया एन सीधा राजा रे दरबार में जान खड़ा हो गया। राजा आपरे सिंहासन ने माथे बैठा बैठा ही महात्मा रे आगे हाथ जोड़्या, कह्यो, महात्मा विराजो, आसन ग्रहण करो। महात्मा आपरे जको आसन रे माथे बैठा। एन महात्मा देख्यो भाई राजा मने आणे रो प्रयोजन पूछी, एन क्यों आया इण बारे में कोई न कोई पूछी। पर राजा तो आप जाणो भळे कोई बात पूछी नी। आधो घंटो बैठो रिया, घंटो बैठा रिया, मगर राजा री नजर महात्मा हामे बेर की पड़ी नी। उण समय रे मो महात्मा 2-3 घंटों बाद में उण आपरे आसन ने माथूं खड़ा होया और राजन ने कह्यो, राजन, अब मैं अठूं आपरे नगरी छोड़न जाऊं। क्यों महात्मा, म्हारी नगरी छोड़न आप क्यों जावो? कह्यो महाराज, आपरी नगरी रे मो संत महात्मा री कोई कदर है कोनी। क्यों? 6 महीना होया मैं आपरे नगरी रे मो बैठो, 6 महीनों आज आपरे दरबार रे मो आयो, लेकिन म्हारी कोई मान मनवार और मने जको आप बतलायो तक नी। इण वास्ते मैं आपरी नगरी छोड़ अठूं है जको रवाना हो जाऊं। अब राजा रे तो कोई महात्मा कनूं कईं करावणो हो कोनी। राजा तो आ ई जाणता अठे ओपे राख्या तो खर्चो करणो पड़ी। एन अपणे खर्चो करण वाली तो 1 रुपये री ढूके कोनी। तो राजा कह्यो, भाई महात्मा, आप जाणा चाहो तो भले ही जा सको। एन जातो जातो महात्मा राजा ने कह्यो, राजा, आप है जको सदैव हावचेत रहजो। ओ मनुष्य जीवन है, इण जीवन ने बर्बाद मत करजो। राजा कह्यो, मने आपरी बात समझ में कोई नी। कह्यो, राजन, समझ में आ जाई। इण संसार रे मो चार प्रकार रा मिनख है। एन राजा, मिनखों रे मो तो आप ही आओ, आप भी एक मिनख हो कि नी हो? के हूँ तो मिनख। आप भी माँ रे गर्भ जन्म लियो कि नी लियो? के लियो तो जन्म मैं ही हूँ। तो आप भी मिनख हो, एन मैं भी मिनख हूँ, एन नगरी रो छोटो मोटो जो भी है, जको सब मिनख है। तो इण संसार रे मो चार प्रकार रा मिनख है। एक तो वे अति उत्तम, एक वे अति उत्तम और दूसरो वे उत्तम, एन तीसरो वे जगत भोगी और चौथोड़ो वे जके रो मैं आपने कईं केवूं, आपने ही पतो ही है, वो है जको किणे ही काम आवणो है कोनी। राजा ने आ बात करी। अब एक प्रकार री बात बतावे तो राजा जाणे भाई ओपे उण श्रेणी रे मो आ जाऊं। पर महात्मा तो चार प्रकार रा मिनखों री बात बताई। एक तो अति उत्तम, दूसरो उत्तम, तीजोड़ो जगत भोगी और चौथोड़ो है जको कोई काम रो नी, किणी ही काम रो नी है, वो मिनख है। राजा आपरे सिंहासन ने माथूं बैठा होया, हाथ जोड़न कह्यो, महात्मा, इण बात रो मने पूरो म्यानो देणो पड़ी। महात्मा कह्यो, राजन, म्यानो केड़ो देणो, जवाब केड़ो देणो? हे महाराज, बाकी तो है कईं कोनी, पण आप जो चार श्रेणी बताई है, इण चारों में मैं जको कई श्रेणी रे मो हूँ, आ बात बताओ, म्हारी श्रेणी कई है? एन महात्मा कहे, देखो, हे राजन, आपरी आ नगरी है, इण नगरी में तो एक हूँ बड बड ज्ञानी पुरुष रेवे, तो इण बात रो जवाब म्हारे कनूं कईं पूछो। मैं तो जाऊं म्हारे तपस्या माथे, 6 महीना मैं अठे आपरो इंतजार करियो, आप म्हारे कने नी आया। अब म्हारे टाइम होयो है भक्ति करने रो, और मैं 12 साल भक्ति करन पछे पाछो आऊं। 12 साल अगर थोने जवाब मिल जाई तो ठीक बात है, नी तो मने 12 साल बाद में पूछ लीजो, मैं आपने जवाब दे देऊं, आप कई श्रेणी रे मो आया करो। वाह भाई, महात्मा तो आ बात के एन उण दरबार ने त्याग और उठूं है जको रवाने वे ग्या। महात्मा आपरे तपस्या करने गया परा। उण नगरी में कई व्यापारी आवे। अब राजा रे मन में लागी कि अपणे अठे कई ज्ञानी पंडित है, कई ब्राह्मण देवता ज्ञानी है, वांने क्यों आपे पूछों कनी आ बात, और इण बात रो जवाब वे ब्राह्मण देवता जरूर दे। और वे ब्राह्मण देवता जवाब दे देई, जणो आपणे ठा पड़ जाई आपणी श्रेणी कई है। राजा देखे, मैं अगर अति उत्तम श्रेणी में आ जाऊं नी, तो बाकी बीजोड़े सवाल रो जवाब रो म्हारे कोई लेणो देणो कोनी। पर म्हारी तो तुम्हार देखणो, मैं कई श्रेणी में आऊं। अब राजा आपरे सभा रे मों बैठोड़ा पंडितों ने कह्यो, पंडित जी बैठा वो। कह्यो, पंडित जी, मैं आपने एक बात पूछूं। बोलो महाराज, कांई बात पूछणी चाहो? इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख वे। एक तो वे अति उत्तम, दूसरो उत्तम और तीसरो जुगत भोगी और चौथोड़ो है जो के कोई काम रो ही नहीं है, वो किणे ही काम रो नहीं है। तो चारां में मैं कई श्रेणी में हूँ, आ बात मने बताओ। एन पंडित जी बैठा बैठा मन में जको खड़ो खड़ो विचार कियो, अब राजा ने मैं कांई जवाब दूं? कह्यो महाराज, ओ तो एक बहुत बड़ो सवाल है। एन ओ सवाल कोई थारो पर्सनल सवाल नहीं है। ओ सवाल तो पूरो है जको अण सृष्टि रो सवाल है। आपने मैं श्रेणी बताऊं तो कई लोगों ने इण बात री जाणकारी मिली। कह्यो महाराज, मैं आपरे इण सवाल रो जवाब ढूंढूं, पतो लगाऊं कि इण संसार रे मों ए चार प्रकार रा लोग है जिणे मों आपरी श्रेणी कई है। मैं इण बात रो पतो जरूर लगाऊं। मने इण वास्ते 6 महीने रो वक्त और 6 महीने रो टाइम टेबल देवणो पड़ी। राजा ब्राह्मण देवता ने 6 महीना रो टाइम टेबल दे दियो। एन ब्राह्मण देवता घरे जान बोला बोला बैठ गया, चुपचाप बैठा। एन ब्राह्मणी कह्यो, पति देव, आज आप मोड़ा कीकर हो? कह्यो, आज वो आपणे जकी पगार आवे नी राजकोष हूँ, वा बंद हो जाई। क्यों? क्योंकि राजा मने एक सवाल पूछ्यो और राजा ने कऊं ठा कणी जंप झला दी कि इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख है, जिणे मों मैं कई श्रेणी में हूँ। इण बात रो जवाब मारे कने है कोनी। एन जे मैं जवाब नी दियो तो आ मारी नौकरी जाती रही। वाह भाई, एक महीनो तो बातों बातों में बीत गयो। पंडित जी आपरे घर ही बैठा, एन सवाल रे जवाब वास्ते ढूंढता ढूंढता, फिरता फिरता, फिरता फिरता कई जगह फिरिया, पर इण सवाल रो जवाब कठई मिलियो ही नी। एन पंडित जी मन में विचार देख्यो रे, अब तो नगरी में जाणे रो काम ही नी है। जे जाऊं तो राजा आ ईज बात पूछी कि मारे सवाल रो जवाब दियो। जे मैं इण सवाल रो जवाब नी दे सक्यो तो राजा मने जीवतो छोड़े कोनी, क्योंकि टाइम गमा दियो मैं। यूं करता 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 वे ही महात्मा जका राजा रे दरबार रे मों आ जंग छेड़न गया। जान ब्राह्मण देवता दर्शन किया और महात्मा ने कह्यो, महात्मा, मैं कोई काम आयो। कह्यो, बताओ। इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख है, वे मिनख किया है, मने बताओ। कह्यो, ओ सवाल फलाणे फलाणे राजा तो को पूछ्यो नी? ए महाराज, मैं उणी राजा रे सभा रो पंडित हूँ और उणी राजा मने पूछ्यो। कह्यो, पंडित जी, आप होश मत करो, न तो थारी नौकरी जावे एन न है जको थाने कोई दुख देवे। और सवाल तो मैं राजा ने एक सही मार्ग माथे लावणा रू कियो, पर राजा तैयार हा कोनी इणो जवाब सुणण सारू, इण वास्ते मैं उणो जवाब नी दियो। अब महाराज, जवाब देवणो वे तो मैं आपरे हाथे हालूं, एन थे राजा रे दरबार में जान जवाब दे दीजो। कह्यो, आप हाथे हालो तो हाल जाओ, एन जवाब दो तो मारे जको सब ठीक रेवे, नी तो राजा मने दरबार बारे काढ़ दी। अब साधु महात्मा पंडित जी रे हाथे हाथे रवाना होया। एन पंडित जी आगे आगे रवाना हुआ, महात्मा लारे लारे, सीधा दे पंडित जी रे घरे। पंडित जी महात्मा री बहुत ही अच्छी सेवा करी, खूब सेवा करी। और पंडित जी महात्मा ने कह्यो, महात्मा, बस मैं तो धन भेळो कियो नी। राजा मने 2 रुपया देवे तो मैं 2 रुपयों में 1 रुपयो तो मैं दान पुण्य कर दूं और 1 रुपयो मैं घर खर्चे में लगा दूं, बाकी मारे कने वसत कईं नी है। एन महात्मा इण बात ने समझ गया, बिल्कुल एक आदमी तो ओ ही है मने जवाब देवण वास्ते, और दूसरो मैं, तीसरा तो राजा है। एकाध आदमी भले कोई मिल जावे नी, तो राजा ने सही तरीके हूँ समझा सकूं। अब महात्मा तो मन में विचार करता ही आन पंडित जी ने पूछ्यो, भाई वो घर किणो है? के वो म्हारे नगर सेठ है। तो हालो, उठे हालो। तो नगर सेठ है, बिल्डिंगों बढ़िया बण्योड़ी है, आपे उठे हालो, सा पाणी पीन पसे राजा रे दरबार में जावो। एन 6 महीना पूरा आज ही होया है, एन आपे हाल जाओ। एन सेठ रे घरे गया, सेठ बैठा, ऐनक पेरोड़ा, एक ऐनक रे ऊपर होन जोवे, एक ऐनक रे नीचे होन जोवे। एन अठीने जको ब्राह्मण देवता एन संत महात्मा दोनों उठे उण सेठ रे दरवाजे रे माथे दस्तक लगाई, लेकिन सेठ तो आपरे बैठा ही नी हुया। पंडित जी महात्मा ने कह्यो, महात्मा, आ बिल्डिंग बढ़िया बणावड़ी है, लेकिन सेठ जी कदे हाथों ही पाणी किने पायो कोनी। पर सेठ जी आप घर रे मांई बहुत बड़ा दुखी है। कीकर? कीकर माया ने भेळी करी है, पण आप सुख कदी भोगव्यो ही नी है। मैं तो अठे रोज आऊं, मने पतो है, मने तो कदी 8 आनो ही दियो कोनी। ठीक है, महात्मा जोरों आवाज लगाई कि सेठ जी घर में हो? कि हाँ सा, घर में हूँ। तो आपरो म्हारे काम है। कांई काम है? बस अठे आओ तो मैं आपने कह दूं। सेठ जी ज्यों ही उण गेट रे माथे आया, एन महात्मा कह्यो, सेठ जी, म्हारे बीजो तो कांई नी चाहिए, पाणी म्हारे पीवड़ो है, एन रोटी म्हारे जीम्योड़ी है। आप म्हारे भेळा हालो, राजा रे दरबार में जाणो है। म्हारो उठे कांई काम है? है, आपरो भी उठे काम है, एन आज आपे हालो। तो ई कीकर कौन राजा रो चार सवाल हा जो ब्राह्मण देवता ने पूछ्यो। ब्राह्मण देवता ने 6 महीना रो टाइम दियो, आज 6 महीना पूरा वे। राजा शायद ब्राह्मण देवता ने कोई सजा देई, कोई न्याय करी, तो आपे हालो। इण बात ने सुणतो आपरे कांई लागे? सेठ जी फटाफट आपरो खमेस पैर, माथे में टोपी पैर, एन महात्मा रे और ब्राह्मण देवता रे हाथे रवाना होगा। तो उण नगरी रा कई लोग हा, वे भी उठे हैंग दरबार रे मों भेळा वे गया, क्योंकि राजा ने आज इण बात रो जवाब मिली। राजा कुण सी श्रेणी में है उण चार जणों में। वे सब भेळा होया, राजा पंडित जी ने देखने कहे, वाह ओ पंडित जी वाह, आज भला पधार्या, आज बहुत ही बढ़िया कीनो, थे मने दर्शन दिया। दर्शन तो दे दिया, मैं आपने सवाल रो जवाब देवण आयो। बोलो सा। राजा कह्यो, मैं आपने सवाल एक बार पासा याद अणा दूं। महात्मा तो आपरे चुपचाप खड़ा। पंडित जी ने कह्यो, जवाब मैं म्हारे खुद आप ही दे देऊं, थे थोरे पहला बात करणी जकी कर लो। राजा कह्यो, इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख वे। एक तो वे अति उत्तम, और एक वे उत्तम, और एक वे जुगत भोगी, और एक वे वो जको संसार रे कोई काम रो नहीं है, सबों गयो वीतो वे। बताओ, इण चारों में मैं कुण सी श्रेणी में हूं? इण बात रो जवाब देवणो। पंडित जी कह्यो, इण बात रो जवाब तो है महात्मा दे दे। कोई बात नहीं, भले ही महात्मा दे दे। जणो महात्मा कह्यो, राजन, अब है जो आप म्हारी बात ने सुणो, सुणो आप म्हारी बात ने, एन मैं आपने जो इण बात रो जवाब दूं। आप ठीक कह्यो, इण संसार रे मों चार प्रकार रा मिनख वे। एक तो वे वे जकों रे अठे ही घणो ही है, एन उठे ही घणो ही है। ओ है जको पहलो मिनख है। राजा उण बात ने कान लगान आराम सुणे। और दूसरा वे वे जकों रे अठे तो घणो ही है, पण उठे कईं नी है। और तीसरा वे वे जकों रे अठे ही कोनी, एन उठे ही कोनी। और चौथो मिनख वो वे, चौथो जीव वो वे जके रे उठे तो घणो ही है, पण अठे कईं कोनी। ए वे चार जणा। राजा चुपचाप खड़ा। कयो, महात्मा, मने इण बात ने हावळ समझाओ, समझ में आई कोनी। कयो, आपरे सवाल रो जवाब तो मैं दे दियो, अब समझणो तो आपरो काम है। एक बार फेर कह दूं, एक तो वे जके रे अठे ही घणो ही है और उठे ही घणो ही है। दूसरो वे वो जके रे अठे घणो ही है पण उठे कईं नहीं है। तीसरो है वो जके रे अठे ही कोनी और उठे ही कईं कोनी। और चौथो वे वो जके रे अठे कईं कोनी, उठे उणने घणो ही है। अब राजा आपरे उण सिंहासन रे माथूं बैठा होया, क्योंकि राजा ने इण तरीके हूँ जवाब दियो, क्योंकि राजा भी नाराज नी वे और नगरी रा लोग भी नाराज नी वे। राजा ने समझ में नी आई, जणो राजा बैठा हो अन आज महात्मा रा पांव पकड़िया, पग पकड़िया। हे महात्मा, मैं आपरो शरण विश्रामधारी हूँ। आप है जको मने सही जवाब दो, मने सही बारीकी हूँ समझाओ, मने आ बात समझ में नी आई। क्योंकि कई दिन पहला मने सवाल पूछ्यो कि चार प्रकार रा लोग वे, उण बात रे अन इण बात रे, सवाल रे अन जवाब रे मने तालमेल करन बताओ, विश्लेषण करन बताओ। जद महात्मा कयो, तो अब म्हारी बात प्रैक्टिकल समझ लो, मैं आपने बता दूं। एक तो वे पहलो मिनख, जके रे अठे ही घणो ही है, अन उठे घणो ही है। ए राजन, पहला तो आप समझो कि उठे कठे, ओ लोक अन परलोक रे मों जाओ नी, ओ लोक तज छोड़ उण जगह। तो अति उत्तम मिनख तो वो है जके रे अठे ही घणो ही है अन उठे ही घणो ही है। उण समय महात्मा कयो, राजा, ज्यूं मने ही देख लो, म्हारे इण धरती रे माथे मौज लागोड़ी है और मैं सदैव, म्हारे तो दिवाली है, कदेई कोई टेंशन नी, तकलीफ नी, कोई फोड़ो नी, कोई दुनियादारी री देण नी। साहिब रा बंदा हों, अठे ही कोई दुख नहीं है, अन अठे ही मौज लागोड़ी है, अन भगवान री माला फेरो न हाथों परमार्थ करो, जको उठे भगवान रे दरीखाने जावो नी, जणे आपणे तो कोई तरह री तकलीफ रे कोनी। वो मैं हूँ। अन राजा महात्मा रे हामे देख्या, जणो राजा ने आ बात समझ में आ गई, आ बात तो अति उत्तम री है। अन बात ही सही है, और कईं नी सहीजे, अन जे सहीजे तो परमार्थ वास्ते ए लोगों रो भलो करे। आ बात सही है, राजा नाराज क्यों वे? यानी जके रे अठे कईं कोनी, पण उठे घणो ही है। वे है ए पंडित जी। देख लो, अठे तो औंरे कने कईं नहीं है। आप वेतन कितो दो? 2 रुपया। 2 रुपयों में 1 रुपयो तो दान, पुण्य, अभ्यागत, गऊओं री सेवा में ए लगा दे और दूसरो रुपयो आपरे घर खर्चे में खर्च करे। आप वेतन कितो दो? केवल 2 रुपया। पण 2 रुपया ए खर्च करे नी, 1 रुपयो आपरे घर वास्ते खर्च करे और 1 रुपयो दान और पुण्य वास्ते खर्च करे। अब देख लो, दूसरो सवाल रो जवाब ओ है। राजा उण बात ने समझ्या, अजे अपणो नंबर को आयो, अपणी श्रेणी अजे आई नी। देखो तो खरी, मैं 2 रुपया दूं, उणमें हूँ रुपयो दान करे, अन रुपयो है जको आपरे घर खर्चे रे मों काम लेवे। है तो वाकई में बहुत बड़ो महान आदमी। के वो तीसरो सवाल रो जवाब, तीसरे सवाल रो जवाब है, जो जके रे कने अठे तो धन घणो ही है, अठे घणो ही है, पण उठे कईं नहीं है। जो महाराज आप हो, आपरे कने अठे आली, बालदी, नौकर, साकर, दास, दासियों, सैनिक, कई खूब है थोरे कने, हाथी, घोड़ा, पालकियों, धन संपत्ति घणी है। पण मने ठा है महाराज, आपरे हाथों रुपयो ही दान कियोड़ो है कोनी। जे आप दान में आठ आनो ही दो कोनी, के नी, अठे दियोड़ो आगे मिलसी, लेणो हाथों हाथ रो। अरे राम जी मिल जावे, नेसो राखो सासी बात रो। अगले लोक रे मों, परलोक रे मों अगर कुछ करणो है, अन अगली कमाई करणी है, तो कुछ दान पुण्य करणो पड़ी, लोगों रो भलो करणो पड़ी। वो हो, आप हो सा। जणो राजा ने ठा पड़्यो, आपे तो जगत भोगी हो। आपे संसार रे लोगों ने दुख देवो अन खुद है जको सुखी रहने री कोशिश करो, पण इणमें तो सुख हमें दिखे कोनी। जातो जातो कह्यो, महात्मा, अब है जको चौथोड़े सवाल रो ही मने जवाब दे दो, जको कोई काम रो नी है। उण समय रे मो उण सेठ रे होमे हाथ करन कह्यो, ए सेठ जी, थोरे नगर सेठ है? के हाँ सा। तो औ हाथ हूँ पाणी किणी को पाईजे। और औरे कने इतो धन पड़्यो है, मत पूछो बातों। पर आप जाणो, आपरे कने जितो धन है, उण धन हूँ आप ही कदी सुख नी देख्यो। कदी पेट रे में होरी रोटी औ को खाईजे नी। पेट रे गोंठों दे दे, गोंठों दे दे, कोरो धन भेळो करे। पछे उण धन ने कई करी, वो धन किणे काम आई? अरे कदी परमार्थ वास्ते काम में लियो नी, आपरे खुद रे वास्ते काम में ले नी, वो धन कई काम आई? जको रे अठे धन होते हुए भी कई नी है। एन आगे जको परलोक में जाई तो उठे ही औरे कई नहीं है, क्योंकि हाथों कई दान पुण्य हुए ही कोनी तो कई हुए। हे राजन, आपरे स्यार ही सवालों रो जवाब ओ है, है नी? जकेरे अठे ही घणो ही है, एन उठे ही घणो ही है, वो अति उत्तम मिनख है, जिने भगवान रे घरे ही पैठ है, जिने अठे कई कोनी, उठे घणो ही है, वो उत्तम मिनख है। अठे तो है जको उण कमाई भेळी नी हो सकी, लेकिन भगवान रे नाम री, राम जी रे नाम री कमाई उण भेळी जरूर करी। और तीसरो, जके अठे तो घणो ही है, पण आगे रे वास्ते उण कई नी कीनो। लेकिन एक वो भी है जके अठे ही कई नी कीनो, उठे ही कई नी कीनो, कोरी माया ने भेळी करी, एन वा माया नी तो खुद रे काम आई, नी बीजे रे काम आवण दे। कीड़ी हंते तीतर खावे, न पापी रो धन परले जावे, वो किणे ही काम नी आवे। वो कहे नी, खाधो सो खरसियो दीनोड़ो आडो आई, खाधो सो खरसियो दीनोड़ो आडो आई, और जमी में बुरोड़ो लारे रह जाई। जमी में बुरोड़ियो धन वो किणे ही काम नी आवे। महात्मा इतनी बात कर एन उठूं रवाना होण ढूका, राजा आडा फरिया, ए महात्मा, आप मने यूं छोड़न जाओ मती, एन मने हाथों रे मुंह निसो मती नोको, एन आज है जको मैं आपरे शरणों में आयो हूँ। ए महाराज, मारे माथे हाथ धरो, एन मने कोई सद्बुद्धि देवो, मार्ग बताओ। तो महात्मा ने राजा रे माथे दया आई, एन राजा ने सेला बनाया, राजा ने उपदेश दिया। राजा कने इतो धन हो, वो धन उण प्रजा रे मो बांटनो है नी, जको जरूरतमंद वे, जको कमावण नी पहुंच नी वे, कमा नी सके, जिने सख्त जरूरत वे, उणी सहायता करनी। जो गरीब है, धंधो कर सके तो उण कने धंधो नी, उणे धंधे लगावणो, काम काज देवणो। राजा उण नगरी रो विकास शुरू कर दियो। राजा ब्राह्मण लोगों री, पंडित लोगों री, वारी है जको कदर करनी शुरू कर दी। जको फालतू रो कर लगावता, वो कर लगावणो छोड़ दियो। किसानों ने आजाद किया, किसानों री सहायता करनी शुरू करी। एन राजा सदैव आपरे जको भलाई रे काम रे मो लाग गया। तो महात्मा इण प्रकार रो राजा ने एक असत्य रो मार्ग छोड़ा एन सत्य रे मार्ग माथे लगा दिया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ कहानी, बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो अण वीडियो ने लाइक जरूर कर देजो, चैनल ने सब्सक्राइब कर लेजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर देजो। पासा मिलोला अगले दिन फिर नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।